आए भैया, हम गायक नितेश उर्फगलिया अपन नया एल्बम लेके आयल बानी। जौना एल्बम के नाम है लव के लबेदा, जेकर रिकॉर्डिंग माँ जानकी स्टूडियो मुजफ्फरपुर में भइल बा। आप सुन रहे हैं नितेश उर्फगलिया को। लहंगा में हमारो दारा राजा जी रउआ बहरे बानी। लहंगा में हमारो दारा राजा जी रउआ बहरे बानी। घर लागे नहीं मनावा हमार, घर लागे नहीं मनावा हमार राजा जी रउआ बहरे बानी। लहंगा में हमारो दारा राजा जी रउआ बहरे बानी। लहंगा में हमारो दारा राजा जी रउआ बहरे बानी। बहारा घरवा में लागल बरुए देवरा के पहारा। हमारा के छोड़ के राजा चली गइल बहारा। घरवा में लागल बरुए देवरा के पहारा। कबले करब हम तोहर इंतजार, कबले करब हम तोहर इंतजार राजा जी रउआ बहरे बानी। लहंगा में हमारो दारा राजा जी रउआ बहरे बानी। लहंगा में हमारो दारा राजा जी रउआ बहरे बानी। रिकॉर्डिंग बाय माँ जानकी स्टूडियो मुजफ्फरपुर। मोबाइल नंबर 82 71 72 25 89। रतिया में हमारा के काटे बारा मच्छर से जिया पर भइल नाही राजा लतर फसल। रतिया में हमारा के काटे बारा मच्छर से जिया पर भइल नाही राजा लतर फसल। करी कैसे हम दोसरा से प्यार, कैसे करी हम दोसरा से प्यार राजा जी रउआ बहरे बानी। लहंगा में हमारो दारा राजा जी रउआ बहरे बानी। लहंगा में हमारो दारा राजा जी रउआ बहरे बानी।
मुकेश काहे कटे नाही रतिया सुख तेला बिना नैहर के अचार सुख तेला बिना नैहर के अचार राजा जी रउआ बहरे बानी फटला हंगा में हमारो दरार राजा जी रउआ बहरे बानी फटला हंगा में हमारो दरार राजा जी रउआ बहरे बानी घर लागे नहीं मानवा हमार घर लागे नहीं मानवा हमार राजा जी रउआ बहरे बानी फटला हंगा में हमारो दरार राजा जी रउआ बहरे।